बिलासपुर म आगामी बरसा ल देखत हुए नगर सेना ह अभ्यास करत हे। बाढ़ बचाव के तहत एसडीआरएफ के टीम ह जलाशय म मॉक ड्रिल करत हे। अतिरिक्त महानिदेशक नगर सेना अग्निशमन अउ एसडीआरएफ द्वारा दिए गए निर्देशानुसार बाढ़ बचाव सामग्री के परीक्षण मॉक ड्रिल के माध्यम ले रतनपुर के खूंटाघाट म करे गइस। ए दौरान जवान मन के द्वारा बाढ़ म फंसे हुए व्यक्ति मन ल बचाए के पूर्वाभ्यास करे गइस। अभ्यास के दौरान जवान मन के द्वारा मुख्यालय द्वारा प्रदान करे गए मोटर बोट के संचालन करे गइस अउ बाढ़ के दौरान उपयोग म लाए जाए वाला सामग्री जइसे under water search camera, emergency light, anchor cutter machine, tube अउ ड्रम से बने हुए rafter, life buoy, life jacket, Aska light, search light, floating pump, scuba guard, stretcher अउ लाइफलाइन रस्सी समेत अन्य सामग्री के उपयोग करे गए हे। मॉक ड्रिल के दौरान डिस्ट्रिक्ट कमांडेंट अउ अग्निशमन अधिकारी अशोक कुमार वर्मा अउ अतिरिक्त डिविजनल कमांडेंट एसके ठाकुर उपस्थित रहिके दिशा निर्देश देवत रहिन। में डीजी महोदय द्वारा एक वर्चुअल मीटिंग का आयोजन किया गया था और उस मीटिंग के दौरान उनके निर्देश प्राप्त हुए थे कि आगामी वर्तमान में वर्षा मौसम को देखते हुए जितने भी उपकरण हमारे पास में है वर्षा से बचाव, बाढ़ बचाव वाले उपकरण, सभी की जांच परख कर ली जावे और मॉक ड्रिल की जावे। इसी उपक्रम में अभी हम लोगों ने खूंटाघाट में अपने पूरे उपकरण के साथ में, पूरे जवानों के साथ में वहाँ पर गए हुए थे और पूरा मॉक ड्रिल किया वहाँ पर। और जितने भी हमारे उपकरण हैं, उनको सबको हमने चालू करके देखा, सभी हमारे उपकरण चालू हालत में हैं। और बाढ़ के दौरान जब ग्रामीण फंस जाते हैं, तो उनको किस प्रकार से हम बाहर निकालेंगे, उसका भी हम एक काल्पनिक रूपरेखा तैयार करके मॉक ड्रिल के माध्यम से बचाव कार्य का अभ्यास किया। और पूरे बोट और जो सर्च लाइट है हमारे, जो मशीन है।